औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज मेरा टॉपिक है क्लास 10th के लिए। टॉपिक है मेरा नज़म का उन्वान है जुगनू। ये नज़म अल्लामा इकबाल ने लिखी है। अल्लामा इकबाल ने नज़म जुगनू में कसरत में वहदत के राज को पुरतासीर अंदाज में बयान किया है। जुगनू के हुस्न की तारीफ बड़े दिलकश अंदाज में करते हैं। पहले मैं खुद पढ़ूंगी ये नज़म, आधा मैं आज पढ़ाऊंगी, आधा दूसरे दिन। जुगनू की रोशनी है काशानाए चमन में, या शम्मा जल रही है फूलों की अंजुमन में। आया है आसमां से उड़कर कोई सितारा, या जान पड़ गई है महताब की किरण में। या शब की सल्तनत में दिन का सफ़ीर आया, गुर्बत में आके चमका गुमनाम था वतन में। तकमा कोई गिरा है महताब की कबा का, जर्रा है या नुमायां सूरज के पेरहन में। हुस्ने कदीम की ये पोशीदा एक झलक थी, ले आई जिसको कुदरत खलवत से अंजुमन में। छोटे से चांद में है जुल्मत भी रोशनी भी, निकला कभी गहन से आया कभी गहन में। परवाना एक पतंगा जुगनू भी एक पतंगा, वो रोशनी का तालिब ये रोशनी सरापा। हर चीज़ को जहाँ में कुदरत ने दिल बरी दी, परवाना को तपिश दी जुगनू को रोशनी दी। रंगीन नवा बनाया मुर्गान बेजुबान को, गुल को जुबान देकर तालीम खामोशी दी। अब मैं आपको इसकी तशरीह बताऊंगी एक एक शेर की। पहला शेर है, जुगनू की रोशनी है काशानाए चमन में, या शम्मा जल रही है फूलों की अंजुमन में। इस शेर में अल्लामा इकबाल फरमाते हैं कि जुगनू की रोशनी चमन की झोंपड़ी में यूं दिखाई दे रही है जैसे फूलों की महफिल में शम्मा जल रही है। यानी काशानाए चमन, काशाना का मानी है झोंपड़ी, अंजुमन का मानी है महफिल। किन की महफिल? फूलों की महफिल। यानी जुगनू जो है, जुगनू एक छोटा सा कीड़ा है जो रात को चमकता है। अल्लाह ने उसको रोशनी बख्शी है। ये जुगनू, उसकी रोशनी चमन की झोंपड़ी में यूं दिखाई दे रही है। चमन की झोंपड़ी, फूलों की झोंपड़ी, यानी कि एक चमन होता है जहाँ पे ये ज़्यादातर होता है जुगनू सब्ज़ घास में, तो वहाँ ये इसकी चमक ऐसी दिख रही है जैसे कि चमन की झोंपड़ी में, जैसे फूलों की महफिल में शम्मा जल रही है। अब उसका दूसरा शेर है, आया है आसमां से उड़कर कोई सितारा, या जान पड़ गई है महताब की किरण में। फरमाते हैं जैसे आसमान से कोई उतरा हुआ सितारा है, या जैसे चांद की किरण में जान आ गई है और इधर उधर बिखर रही है। ये शायर इस जुगनू की तारीफ में फरमा रहे हैं। अब उसका तीसरा शेर है, या शब की सल्तनत में दिन का सफ़ीर आया, गुर्बत में आके चमका गुमनाम था वतन में। फरमाते हैं ऐसा महसूस होता है जैसे रोशनी का सफ़ीर रात की सल्तनत में आया हुआ है। यानी जिस तरह इस दिन में जो दिन की रोशनी होती है, इसी तरह ये जुगनू की रोशनी दिन की रोशनी की तरह, जैसे कि ये रात की सल्तनत में आया हुआ है, इस तरह वो रात को रोशनी दे रहा है। अब उसका चौथा शेर है, तकमा कोई अगर कोई गिरा है महताब की कबा का, जरा है या नुमाया सूरज के पेरहन में। तकमा कहते हैं बटन को, जो हम किसी कपड़े में जो बटन हम जो जोड़ते हैं कपड़े को एक दूसरे के साथ, उसको तकमा कहते हैं। महताब की कबा में, महताब चांद को कहते हैं। महताब की कबा, कबा का मानी है पोशाक। जैसे कोई, फरमाते हैं जैसे कोई, जैसे जुगनू, या यूँ कहे कि जुगनू चांद के लिबास से कोई गिरा हुआ बटन है, या सूरज के लिबास में कोई चीज़ चमक रही है। अब उसका पांचवा, हुस्न कदीम की ये पोशीदा एक झलक थी, ले आई जिसको कुदरत खलवत से अंजुमन में। फरमाते हैं कि जुगनू अल्लाह की हुस्न की एक झलक की तरह है,
حسن ازل کی ایک جھلک کی طرح ہے جس کو قدرت نے تنہائی سے نکال کر محفل میں لایا ہے۔ یہ اس کا 5واں شعر ہے۔ اب 6واں شعر اس کا، پروانہ ایک پتنگ چھوٹی سی چاند میں ہے ظلمت بھی روشنی بھی، نکلا کبھی گہن سے آیا کبھی گہن میں۔ ظلمت اندھیرے کو کہتے ہیں، گہن کا معنی ہے جس کو ہم گرہن کہتے ہیں، چاند گرہن یا سورج گرہن، اس کو گہن کہتے ہیں۔ فرماتے ہیں کہ یہ جگنو ایک چھوٹے سے چاند کی مانند ہے جو کبھی چمکتا ہے اور کبھی چھپ جاتا ہے، یعنی کہ جب چاند گرہن ہوتا ہے تو اس وقت ہمیں چاند کی روشنی کبھی نظر آتی ہے، کبھی چاند میں روشنی کم ہو جاتی ہے۔ اسی طرح جگنو بھی اس طرح چمک رہا ہے کہ جیسے یہ کوئی چھوٹے سے چاند کی طرح ہے جو کبھی چمکتا ہے اور کبھی چھپ جاتا ہے۔ یہ اس کا 6واں شعر ہے۔ اب 7واں، پروانہ ایک پتنگا جگنو بھی ایک پتنگا، وہ روشنی کا طالب یہ روشنی سراب۔ فرماتے ہیں کہ پروانے، شاعر نے پروانے اور پتنگے کا موازنہ کرتے ہوئے فرمایا کہ وہ پروانہ بھی اڑنے والا کیڑا، پروانہ کس کو کہتے ہیں؟ پروانہ تتلی کو کہتے ہیں۔ فرماتے ہیں کہ پروانہ بھی اڑنے والا ایک کیڑا ہے، اور جو پتنگا ہے، پتنگا کس کو کہتے ہیں؟ جگنو کو۔ پتنگ بھی ایک اڑنے والا چھوٹا سا کیڑا ہے۔ پروانہ لیکن ایک فرق یہ ہے کہ پروانہ روشنی کا متوالا ہے اور پتنگا خود سر سے پاؤں تک روشنی ہی روشنی ہے۔ یعنی پتنگا جو ہے، یہ پروانہ جو ہے وہ روشنی کے پیچھے بھاگتا ہے، اور جو پتنگا ہے وہ خود ہی روشنی ہے، وہ خود سر سے پاؤں تک روشنی ہی روشنی ہے۔ اب اس کا 8واں شعر، ہر چیز کو جہاں میں قدرت نے دل بری دی، پروانہ کو تپش دی جگنو کو روشنی دی۔ فرماتے ہیں خدا نے اس دنیا میں جو بھی چیز پیدا کی اس کو کسی نہ کسی خوبی سے نوازا ہے، یعنی پروانے کو اللہ نے تپش دی ہے اور جگنو کو کیا دی ہے؟ جگنو کو روشنی سے نوازا ہے۔ یہ اس کا 8واں شعر۔ اب اس کا 9واں شعر، رنگین نوا بنایا مرغان بے زباں کو، گل کو زبان دے کر تعلیم خاموشی دی۔ فرماتے ہیں کہ خدا نے بے زبان پرندوں کو میٹھی آوازیں بخشی ہیں، یعنی پرندے جو ہے وہ بے زبان ہیں لیکن ان کی آوازیں جو ہیں وہ انسان کے دل کو خوش کرنے والی آوازیں ہیں، میٹھی آوازیں ہیں۔ اور پھولوں کو چٹکنا سکھایا، یعنی پھول جو ہیں وہ اپنی خوبصورتی سے، ان کی خوبصورتی جو ہے، ان کی مہک جو ہے وہی ان کی زبان ہے، لیکن اس کے باوجود وہ خاموش ہیں، یعنی پھول باتیں نہیں کرتے ہیں لیکن ان کی جو دلکشی ہے، ان کی جو خوبصورتی ہے، ان کی جو مہک ہے وہی ان کی زبان ہے۔ یہ شاعر فرماتے ہیں۔ اب میں باقی آپ کو دوسرے لیسن میں پڑھاؤں گی۔ باقی وسلام۔